नमस्कार। आज रे व्याख्यान रो विषय राजस्थानी री बोलियां, कि राजस्थानी री आपरी की की बोलियां है और उण बोलियां में ही उपबोलियां है। राजस्थानी एक स्वतंत्र भाषा है। भाषा विज्ञान री दीठ सूं ही आ एक खरी भाषा होवण रो दावो राखे, जिणरो आपरो खुद रो बोलण वाळां रो एक क्षेत्र है, भू क्षेत्र है। मोटे भू क्षेत्र में बोलीजण वाळी आ भाषा, इणरो लूंठो साहित्य, इणी व्याकरण री विशेषतावां, इणरो शब्दकोश और बोलण वाळां री तो कोई कमी ही नी है। राजस्थान रे अलावा ही महानगरां रे मायने और देश विदेशां में ही इण बोली ने बोलण वाळा, भाषा ने बोलण वाळा, इण साहित्य ने रुखाळण वाळा आपां ने मिल जावेला। इणरी बोलियां रे वास्ते कई विद्वानां रा आपरा न्यारा न्यारा मत विद्वान राख्या है। डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी जका है, वे राजस्थानी भाषा रो वर्गीकरण इण भांत सूं करियो है, जिणमें वे पश्चिमी राजस्थानी और पश्चिमी राजस्थानी रे मायने मारवाड़ी, मेवाड़ी, जिणमें घाटकी, थली, बीकानेरी, शेखावाटी, गोडवाड़ी, ए पश्चिमी राजस्थानी री बोलियां आप बताई है। उत्तर पूर्वी राजस्थानी, जिणमें अहीरवाटी, मेवाती, मध्य पूर्वी राजस्थानी, जिणमें ढूंढाड़ी, हाड़ौती, तोरावाटी, जयपुरी, काठेड़ा, राजावाटी, अजमेरी, नागरचाल, ए सब बोलियां री बात आप करे। और चौथो आप बतायो है दक्षिणी और दक्षिणी पूर्वी राजस्थानी, जिण मायने आप निमाड़ी और मालवी री बात करे। राजस्थानी री खास बोलियां रे मायने मारवाड़ी, मेवाड़ी, हाड़ौती, ढूंढाड़ी और बागड़ी ए इणी बोलियां है। राजस्थानी री आं बोलियां में कई उपबोलियां है और जकी भाषा आपां कहवां कि जितरी ही जिण मायने बोलियां और उपबोलियां होवे, वा उतरी ही भाषा समृद्ध मानीजे। तो राजस्थानी इण दीठ सूं ही कि इणमें बोलियां ही घणी है, उपबोलियां ही घणी है, तो आ इण दीठ सूं एक समृद्ध भाषा रो दर्जो ही राखे। इने आपां समृद्ध भाषा कहवां, जूनी भाषा कहवां। आ बात इणरी बोलियां और उपबोलियां सूं पुख्ता वे जावे। अब बात करां आपां मारवाड़ी री, कि मारवाड़ी इणरो जूनो नाम मरु भाषा हो। आ जो बोली है वा जोधपुर, बीकानेर, जैसलमेर और सिरोही रा इलाका रे मायने बोलीजे। मारवाड़ी रो जो विशुद्ध रूप है, शुद्ध रूप जिने कहवां, वो जोधपुर और इणरे कनाइला जका इलाका है, उणमें लादे। आ ओज गुण वाळी बोली है। मारवाड़ी ने राजस्थानी रो मानक स्वरूप ही मानीज्यो है, क्योंकि इणरे मायने साहित्य सिरजण घणो वियो है। मारवाड़ी में संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश रे शब्दां रो प्रयोग भी देख्यो जावे। आ बात स्वाभाविक ही है, क्योंकि एक भाषा सूं ही दूजी भाषा रो उद्भव वेवे, एक भाषा दूजी भाषा रे मायनूं ज निकले है और पहलड़ी भाषा रा गुण और उणरे शब्दां रो प्रयोग दूजी भाषा रे मायने होया करे, होवणो स्वाभाविक वे। अरबी फारसी रे शब्दां रो प्रयोग भी इण मायने हुयो है। छंदां रे मायने सोरठो और रागां रे मायने मांड राग मारवाड़ी बोली री आपरी एक पिछाण है। मारवाड़ी में गद्य और पद्य लूंठे रूप सूं व्यापक मात्रा रे मायने लिखीज्यो है। साहित्य रा सगळा रसां री रूपाळी अभिव्यंजना इण बोली रे मायने वी है। मारवाड़ी, मेवाड़ी, शेखावाटी, ए बोलियां पश्चिमी राजस्थानी री मानीजे, ए पश्चिमी राजस्थानी री है और इणरी आपरी कई ध्वनिगत और रूपगत विशेषतावां रही है। ध्वनि रे मायने इणमें जद आपां बोलां तो उमें जो वृत्तमुखी है वो के तोंगा, कोम, रोम, इण तरह सूं बोलियो जावे। उच्चारण रे मायने ओ इणरो ध्वनि इण तरह री निकले। कई जकी एक बोली है, इणी आप आपरी विशेषतावां, जिणरो लंबो चौड़ो रूपगत विशेषतावां भी आपां कह सकां कि इण मायने छोरो, गयो, खायो, पियो, सोयो, तो ओ जो ओकारांत है, वे इण मायने आ इणी विशेषता है। एड़ा शब्दां रो प्रयोग इण मायने वेवे। और अनेक विशेषतावां है, व्याकरण री विशेषतावां जो ध्वनिगत और रूपगत है इण मारवाड़ी री। अब बात करांला आपां पश्चिमी राजस्थानी रे मायने मारवाड़ी, थली, बीकानेरी, बागड़ी, शेखावाटी, मेवाड़ी, खैराड़ी, सिरोही। ए सिरोही रे इलाके री बोली, सोरठ री बोली, गोडवाड़ी और देवड़ावाटी बोलियां इण रे मायने आवे। और पश्चिमी राजस्थानी री विशेषतावां आ सगळी बोलियां रे मायने लादे, जकी कि इणी अलग सूं एक आपां रूपगत और ध्वनिगत विशेषतावां री चर्चा बाद में करांला, जिण मायने मने लागे कि लिखियोड़ी चीज टाबर या आप लोग सोरी तरह सूं, ठीक तरह सूं समझ पाओला। बोलण वा बात समझ में नी आवेला, जित्ती कि आपां लिख ने आपणे सामी राखांला तो श्याम पट रे माथे लिख और उणी रूपगत विशेषतावां ने आपां अलग सूं एक न्यारा व्याख्यान रे मायने इणी चर्चा करांला। मारवाड़ी और मेवाड़ी रो जद गद्य रूप री आपां बात करां, तो उणमें घणो तो फर्क नी है कि एक कंजूस कने थोड़ो धन हो, उणने रोजीना इण बात री, तो एक मूंजीती रे थोड़ोक धन हो, ओ मेवाड़ी है, वणी ने, तो ओ उणने और वणी ने, ओ थोड़ो घणो शब्दां रो फर्क जको है वो बोली रे मायने लादे। मेवाड़ी पश्चिमी राजस्थानी री बोली है। इणरी व्याकरण री विशेषतावां मारवाड़ी सूं ही मिले। आ बोली उदयपुर और उणरे कनायला इलाका रे मायने बोलीजे। मेवाड़ राज्य रे दक्षिण पूर्वी भाग ने छोड़ और सगळे मेवाड़ राज रे मायने उणरे नेड़े रे जका आड़े पाड़े रे जका इलाका है, उणमें मेवाड़ी रूप देख्यो जा सके। आ ईज बोली खैराड़ी और मेरवाड़ी रे रूप में ही न्यारा न्यारा नामां सूं ओळखीजे। मेवाड़ी में स और श री जगह ह रो प्रयोग वे। हगळा, हाबू, हाथ, इण तरह रे शब्दां रो प्रयोग वेवे। और ओ मारवाड़ी रे मायने ही आ बात देखीजे कि हगळा केवे, सगळा री जगह हगळा, साबुन ने हाबू, तो ओ जो स और ह रो जको भेद है, या स री जगह ह रो प्रयोग होणो, और इणी विषय मैं सोचियो, मैं होचियो। इण तरह सूं भी इण मायने स री जगह ह रो प्रयोग वे, और ब री जगह अठे व रो घणो प्रयोग वेवे। आवा री वाट जोवती, तो आवा री बाट जोवती, तो बाट री जगह आवा री वाट जोवती। महाप्राण ध्वनि रा कई शब्द आपरी रीत ने छोड़ दी है। होयो री जगह व्यो, कयो री जगह क्यो, तो इण तरह रे शब्दां रो प्रयोग भी इण मेवाड़ी रे मायने होवे। वागड़ी। पश्चिमी राजस्थानी री ही एक बोली वागड़ी, जकी की डूंगरपुर, बांसवाड़ा और उणरे नेड़ला इलाका रे मायने बोली जावे और उणरा कनायला जका इलाका है, उण मायने आ बोली, जिणरो की प्राचीन नाम वागड़ प्रदेश हो, उण वागड़ प्रदेश री आ जो बोली है, वा वागड़ी रे नाम सूं ओळखीजे। मेवाड़ रे दक्षिणी भाग रे मायने आ बोली बोलीजे। वागड़ी रे माथे गुजराती रो असर है। इण रे मायने च, छ ने स रे रूप रे मायने बोलीजे और जो स रो उच्चारण है प्राय उणने ह रे रूप रे मायने करीजे। तो इण तरह सूं सब बोलियां री आपरी न्यारी न्यारी विशेषता है। और जो एक कंजूस, उणरे कने थोड़ो सो धन हो या उणने रोजीना इण बात रो डर रहतो, तो एक सामटा ने थोड़ो धन हतो। ओ वागड़ी रो उदाहरण है, एक सामटा ने थोड़ो धन हतो, एने दाहड़ी ही बीक लागी रहती, बीक लागी रहती और डर लाग्योड़ो रहतो। तो ओ भय है, भो है, दाहड़ी यानी दिन है, तो ए थोड़ा घणा शब्दां रो फर्क है, वो इण पश्चिमी राजस्थानी री बोलियां रे मायने आपणे मिलेला। पूर्वी राजस्थानी, और पूर्वी राजस्थानी री जद आपां बात करां, तो उणी आपरी कई ध्वनिगत और रूपगत विशेषतावां है, उणने आपां एक न्यारा व्याख्यान रे विषय रे रूप रे मायने व्याख्यान में पढ़ांला। फगत आज आपां चर्चा करांला कि उण मायने किसी किसी बोलियां आवे। तो ए बोलियां री बात आपां पूर्वी राजस्थानी और पश्चिमी राजस्थानी रे रूप में करांला। ढूंढाड़ी बोली। जयपुरी या ढूंढाड़ी पूर्वी राजस्थानी री एक खास बोलियां है। आ बोली जयपुर, नावा, किशनगढ़, टोंक रे घणकरा इलाका रे मायने, अजमेर और मेरवाड़ रे उत्तरी पूर्वी भाग रे मायने बोली जावे। ढूंढाड़ी ही ढूंढाड़ प्रदेश री बोली होण रे कारण ही जिणरो नाम ओ पड़ियो। ढूंढाड़ शेखावाटी और जयपुर रे बिचाळे रो जको आड़े पाड़े रो इलाको है, वो ढूंढाड़ कहीजे। इण बोली रो नाम आधुनिक जयपुरी पड़ियो है। आठ देस री गुजरी नाम री आ जो पोथी रे मायने इमें जयपुरी नाम इणो राखीज्यो है। इणो जूनो नाम ढूंढाड़ी जरूर है और ओ जूनो प्रयोग है। ढूंढाड़ी रो जूनो सूं जूनो प्रयोग अपने जो आठ देस री गुजरी नाम री पोथी रे मायने मिले। आ रचना 18वीं सदी री मानीजे और संत दादू दयाल और वांरे शिष्यां री रचनावां इण बोली रे मायने, ढूंढाड़ी रे मायने है। इणमें गद्य और पद्य दोनों प्रचुर मात्रा रे मायने मिले। इणा भी आपां एक उदाहरण रे रूप में कह सकां कि एक मूंजी कने थोड़ी पूंजी छी, तो अठे छ रो प्रयोग अठे वेवे, है री जगह छ रो प्रयोग वेवे अठे। उने सदा डर लागवो करे छो, तो छी और छो, इण तरह रा प्रयोग है, वो है री जगह इण मायने छ रो प्रयोग विया करे। आ ढूंढाड़ी बोली। तोरावटी। सीकर जिले रे उत्तरी पश्चिमी भाग ने छोड़ और झुंझुनू जिले रो दक्षिणी भाग और जयपुर रो कीं उत्तरी इलाको इण बोली रो क्षेत्र है, बोलीजण वाळा रो क्षेत्र है, जठे कदेई तोमर और तंवर राजपूतां रो राज रियो हो। इणमें तेरो, मेरो, थारो, तब ने आपां कहां तदियां, तदियां, माण, यानी भीतर, ईडे, अठे, ईडे, वीडे, इण तरह रे शब्दां रो प्रयोग इण मायने वेवे। बिंडे, बठे, कुणे, पैलाड़ी, अगाड़ी, पिछाड़ी, ओठाई, ए इण तरह रा शब्द है जका तोरावाटी रे मायने प्रयोग किया जावे। इणी तरह सूं काठेड़ा, चौरासी, नागरचाल, राजावाटी, किशनगढ़ी, अजमेरी इत्याद ए ढूंढाड़ी री उपबोलियां है। इणरे असवाड़े पसवाड़े री बोलियां, इणे आड़े पाड़े री जकी बोलियां है, ए अठे बोलीजिया करे। और कुल मिला और इणरो इलाको जयपुर रे चारूं मेर रो इलाको मानीजे। थोड़ी थोड़ी भोई सूं ही आंरा नाम बदल गया है, फगत कीं शब्दां रो हेर फेर है। और कहवत में ही कहवे कि 12 कोसां बोली बदले, तो थोड़ा थोड़ा इलाका में बोली बदलाव है और आंरा नाम भी न्यारा न्यारा पड़िया है। बात करांला मालवी री। मालवा री बोली मालवी है। आखे मालवा प्रदेश रे मायने मेवाड़ रे कीं भाग रे मायने खासकर और मालवी यानी मध्य प्रदेश रे इलाका, आड़े पाड़े रे जको इलाको है, इलाके री बोली है आ। और मध्य प्रदेश रा सीमावर्ती इलाका रे मायने इणरो प्रभाव है और इणरा प्राय एक ही रूप इणरो देख्यो जावे और इणमें मारवाड़ी और ढूंढाड़ी दोनों री विशेषतावां है। और मालवी ने कोमल और मीठी बोली मानीजे। इणरो एक दूजो रूप है जको मालवा रे राजपूतां रे मायने घणो चावो हो, प्रचलित रियो, उणने रांगड़ी नाम ही दिरीज्यो है। और वा कीं थोड़ी सी कर्णकटु, कानां ने सुणन रे मायने थोड़ी कड़वी लागती, कर्णकटु बोली रे रूप रे मायने भी उणी बात कहीजे। मेवाती। आ बोली अलवर और भरतपुर रे उत्तर पश्चिम रे मायने और दिल्ली रे दक्षिण रे मायने गुड़गांव और अठीने बोलीजे। इणरे उत्तर रे मायने वागड़ और पश्चिम रे मायने मारवाड़ी और ढूंढाड़ी, दक्षिण में डांगी, पूर्व रे मायने ब्रज भाषा रो प्रचार क्षेत्र है। इण बोली रे माथे ब्रज भाषा रो ही असर है। चरणदासी पंथ रा जका संस्थापक संत चरणदास जी और वांरी शिष्यावां दयाबाई और सहजोबाई री रचनावां इण मेवाती रे मायने लिखीजी है, मेवाती में मिले। और इणरो जको उदाहरण आपां देवां कि एक माखी चूस के पे कछु माल मतो हो, पे और कछु माल मतो हो, तो कछु, कीं री जगह कछु। बानूं सदा यांई डर बण्यो रह्यो हो। तो वानूं, वानूं मतलब विणने, उणने, वणीने, ज्यूं मारवाड़ी में कहवे उणने, मेवाड़ी में कहवे वणीने, तो उणी ढंग सूं इमें मेवाती रे मायने वानूं। तो कीं शब्दां रो हेर फेर आं बोलियां रे मायने है और ए राजस्थानी री जकी बोलियां है, इणसूं आ राजस्थानी भाषा घणी समृद्ध बणी है। नमस्कार।